हेलो गाइस, राम राम सभी को भाई। मैं बबीता दहिया सोनीपत तै, अर मैं थारे तै ना दो चार है ना बात करणा चाहूँ थी। जाती आज मैं ना वीडियो बनाऊँ थी, व्लॉग बनाया है आज मैंने भाई। मैं दो चार बात करूँगी, बैठ जाऊँ बड़ा शांति तै। आज है भाई संडे अर मैं तड़के की काम में लाग रही थी, कती भूंडी ढाळा। मेरा काम है ना कदे नहीं निपटा करै, दुनिया का काम निपट जाएगा। ये डट जा, ये कैमरे ने ठीक कर दूँगी, डट जाओ, मैं करूँगी बात, जाइयो मैंने कितनी भी बात करूँगी। हाँ, तो मैं न्यू कहूँ थी, न्यू कहूँ थी। हाँ, मैं न्यू कहूँ थी भाई, आज है संडे अर मेरी है छुट्टी। पर क्यां की छुट्टी है? नरा काम है, कति नरा काम करणा पड़े छुट्टी आळे दिन तो, और भी घणा काम है। मेरा एक तो न्यू चिंता हो जा, कदे कोई म्हारे घर आ जा, साफ सफाई करनी जरूरी है। और फिर न्यू समझ में ना आता, पहले मैं करूँ के? उठूँ तो मैं 9-9 बजे, पूरी रात, पूरे हफ्ते की नींद एक दिन में पूरी होया करै के। इब 9 बजे उठ कर ना, फिर मेरा न्यू हो जा, कदे कोई आ जा, साइड में झाड़ू पोछा कर लूँ। आए झाड़ू पोछा करके अर फिर मैं न्यू सोचूँ रोटी बनाऊँ, मैं लत्ते धोऊँ। अर लत्ते धोण की मन्नै तो मशीन ऊपर अंदर रखी है। अर फिर मैं न्यू सोचूँ पहले मैं लत्ते कपड़े धो लूँ, पहले मैं झाड़ू पोछा करके फिर मैं लत्ते कपड़े धोण चली गई। लत्ते कपड़े धोण ती भी ऊपर जाणा पड़ा। फिर मैंने सोची मैं लत्ते कपड़े धोण ती पहले मशीन में पाणी घाल दिया। फिर मैंने सोची मैं जाके तू झाड़ू पोछा कर ले, कदे कोई आ जा। फिर मैंने झाड़ू पोछा करा जाके, फिर मैंने सोची खाण पीण का भी बणा लूँ, फिर ना तो घणा टाइम लग जाएगा। फिर मैंने खाण पीण का बणाया, फिर होए भाई झाड़ू करके, फिर खाण पीण का बणा के, फिर होए नरे तो डोबरे हो गए। अर फिर नहीं तो मैंने पोछा भी मारणा, फिर मैंने पोछा मारा, 12 बज गए। न्यू मेरा काम ना निपटा रहा कदे भी। अर संडे तो मेरा न्यू लिकड़ जाया करै, देख रही ऊपर आई हूँ काम निपटा के, डोबरे तो मेरे इतने पड़े हैं, 4 बजण हो रहे हैं। अर वो देखियो ऊपर आई हूँ, नरे तो इनके कच्छे बनियान, नरे तो लत्ते इकट्ठे हो रहे हैं। देखिए मशीन चलण लाग रही मेरी इतनी, 4 बज रहे हैं संडे नै, 4 बज के 4। दुनिया काम निपट कर नरे सो सो के भी बता, सांझ बिता दी उन्होंने, नरे मजे ले रहे हैं। मेरा तो काम ना निपटता, देखिए मैं स्लो हूँ, के हूँ, क्यों हूँ, धो धा के देखिए सारा काम मैं संडे नै करूँ हूँ। और दिन तो मैं काम नहीं करती, तड़के टाइम नहीं मिलता, क्या है कभी टाइम नहीं मिलता ना। ये मैंने क्या करा, 4 बज गए, ये मैं नीचे गई, लत्ते कपड़े नहा, चलो मैं नहा ली थी, क्योंकि ना गत है ना रोटी खानी पड़े, ना तो मैं नहाया भी ना जाए मेरे को, सच्ची बताऊँ। अरे मैं नीचे जाकर, अरे मैं एसी चला पाई, मैं जाकर नीचे ठंडे में लोट गई, क्योंकि ठंडे ठंडे कमरे में। अर मैं भी आई थी एक मौसमी तड़के, तो बस मैंने फिर एक चाह पी है, चाह पी ना, एक पड़ोसन आई थी, रजनी नाम उसका, तो वो पड़ोसन आई थी, तो फिर मैं वो बतलावत थी बाहर, मैंने जबरदस्ती है ना वो भीतर बुला ली थी। दो जनी बतलावत थी। फिर एक जनी तो भीतर आ गई, एक आई तो दोनों थी, किरण भी और रजनी भी, पर फिर है ना वा एक जनी बैठी कोनी, माड़ी बार बैठ के ना वा उल्टी चली गई। न्यू बोली ना मन्नै तो घरां काम है, घरां काम है। फिर मैंने सोची, मैंने जबरदस्ती भी करी, अक भाई बेबे चाह पी लो, ए चाह पी लो, ए चाह पी लो, ए बेरा है, चाह की मैं क्यों बोलूँ थी, चाह वे पी लेती तो मैं भी बना लेती अपनी। और फिर एकली है ना मेरा बनाने का जी ना करता। फिर मैंने सोची माँ आवेंगी तो मैं चाह बना दूँगी। फिर एक जनी आ गई, मतलब एक रजनी नाम की आ गई है हमारी पड़ोसन। फिर वा बोली हाँ ठीक है, मैंने जबरदस्ती करके फिर उसकी भी चाह बनाई, अपनी भी बनाई, कटोरा भर कर ना तसल्ली तै चाह पी फिर मैंने। फिर उसके बाद बेबे वो बात है 2 बजे की, फिर 4 बजे तो देख दोबारा भूख भाख लाग गया, फिर मैंने पानी पूनी पी रखा है और चाह चू पी रखी, बस और कुछ ना खाया पिया आज, मैंने खाया कोना कुछ भी। फिर इब मैं लागी थी मौसमी ठा कै लाई, और मौसमी खाऊंगी, जाए रहा इनका ठेके ले रखे मैंने काम के, नरा काम करना पड़ा संडे नै, म्हारी तो छुट्टी नहीं हो बरान जा, इस तै बढ़िया ड्यूटी पे चले जाऊँ। नरा काम हो जाए संडे नै, वो कह दे संडे, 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 क्यां का संडे सुसरा, संडा पंडा म्हारा तो एक ही है कति। नरे तो लत्ते लुगड़े हफ्ते में नरा काम हो जाए, कति नरा काम, वो कह दे। ये देख ले नीचे जाकर ही पां पसार कर ना कति लोटूंगी। 4 बजे दुनिया काम है ना, दुनिया लोट लोट के आराम करके ना, उठ के ना, और इब दोबारा खान पीन का बनाने लग जाएंगे। मेरा काम होया है इब 4 बजे। अरे इब मैं जाकर ना वो करूँगी, इब दोबारा चाह बनाऊंगी। मौसमी का टाइम हो, मौसमी खा के और दोबारा चाह बनाऊंगी और चाह पी के स्वाद लेके और जब मैं माड़ी बार लोटूंगी, दुनिया ते खान पीन का सामान बनाओगी, हैं, और मैं आराम फरमाऊंगी। और फिर जब दुनिया का रोटी राटी बन लेंगी ना, जब मेरा काम शुरू होगा रोटी का। बता, घणा काम हो जाए, मतलब मैं थक जाऊँ कति पूरा दिन काम कर कर के ना, मेरा काम ना निपटता। और आज तो संडे है, मैंने सोचू थी आज मैं आलू के परांठे बना लूँ। इब देखो, आलकसन घणी हुई है, घणा आलकस है मेरे में। कई बार तो मैंने सोचू हूँ, अक ना, वो ला लूँ झाड़ू पोछे वाली। फिर मैंने सोचू, ये तू झाड़ू पोछे वाली लाई, भाभी 2000 रुपये लेकर जाएगी ना, फिर मैं कोन्या लाती, मन्नै स्वाद कोन्या आता फिर दूसरे के पोछे पाछे में। फिर मैंने सोचू, ये जब मैं आऊँ ना ड्यूटी पर, तो मेरा ना रोटी रोटी राटी बनाण का कत्ती जी नहीं करता भाई, कत्ती जी नहीं करता, कत्ती। अर घणी मेरे जिसी भी पाऊंगी, फिर कत्ती जी नहीं करता। फिर मैं न्यू सोचूं, हाँ, ये रोटी बनाण आली ला लूं। फिर को पा कोन्या रही, ना तो मैं ला लेती, को पा कोन्या रही मन्ने। तमने बेरा हो तो तम बता दियो, वो हो तो। बेबे घणी दुखी हूँ, कत्ती घणी दुखी हूँ। देख, इसी सुथरी मौसमी है, कत्ती घणी कसूती। मेरे तो मुंह में पाणी आ गया। ये बस या खाटी नहीं होनी चाहिए, जा खाटी लिकड़े ना, थेड़ा ही पिट जा कत्ती। देखो रस भरी हो कत्ती। बेरा, ये मैं कित तै लाई थी मौसमी, ये मौसमी मैं लाई थी दिल्ली तै। दिल्ली है ना, एक बस में तै उतरी ना मैं, तो है ना उड़ै ना रेहड़ी पर ना इतनी भारा भारा मौसमी मिले, इतनी भारा भारा मौसमी। और है ना कत्ती मैंने सोची ये दो ये चढ़ेंगी भाई, 100 रुपये उसमें 1 किलो में तो, पर ना उसमें चढ़ी थी कम तै कम भी 2 किलो में सात आठ मौसमी। फिर मैं ले आई, और है ना, मेरा तो बेटा कत्ती रोज खाओ, रोज मौसमी, और मैं न्यू डरती ना खाती, कदे खट्टी हो। फिर आज मैं ठा के ले आई, देखो। खाटी तो है, पर कम खाटी है। ते जाए रोए पड़ोसी भी ना कत्ती नहीं छोड़न दे रहे। म्हारे बराबर में ना मकान बण्या है, अर इब उसमें पत्थर लागण लग रहा है। तब ये जो पत्थर काटने की मशीन होया करे ना, ये सारी उसकी आवाज़ आ रही है। जाए रोए कत्ती नहीं टिकते। उनकी भी गलती ना भाई, म्हारा भी मकान बण्या था थोड़े दिन पहले, वे म्हारे तै भी दुखी होंगे म्हारे को, म्हारी जो पड़ोसी थी। तो न्यू ना कहा किसी के बारे में। म्हारे पड़ोसी है ना, न्यू चुगली करे जाएंगे, इनके तो न्यू, इनका न्यू, इनका न्यू, इनने तो न्यू लगा दिया, इनका न्यू लगा दिया, इनका न्यू लगा दिया। पर मैं किसी की चुगली ना करा लूँ, बस मैं थोड़ा खड़ी होकर अर सुणूं थी, जाती मन्ने बेरा सारी बात का, पर मैं ना कहा लूँ कुछ भी। ये भी क्या सोचेंगे, क्या तो मेरी चुगलखोर कर दी, उनने तो गलती कर दी, तो बता के सारे यूट्यूब वाले तो वो देखेंगे और मन्ने चुगलखोर समझ लेंगे। मैं तो खाली भी उनकी सुनती जा रही थी। ये क्या करूँ, सारे मेरे थोबड़े देखते होंगे भी, क्या तो मेरी चुगलखोर, या जरूर लड़ाई करवा के आई होगी। मैं ये क्यूकर समझाऊँ, हे भगवान, पड़ोसन भी देखेंगे मेरी वीडियो ने तो के कहूँगी भी। खा तो लूँ, देखी जाएगी, जो कहूँगी कह लेंगी, मन्ने के मतलब, कह जाएंगी न्यू, दुनिया तो न्यू कहती हांडे। आज भाई तम देख रहे होंगे मैं सर पर चुन्नी कर रही हूँ, तड़के ही मन्ने तार नहीं ली, बेरा क्यों ना तारी। म्हारे पड़ोस में ना एक काका ससुर एक्सपायर हो रहा था, आज है ना एतवार है, एतवार ने तमने बेरा निरे लोग आया करो फिर उनको, तब म्हारे गाम के थे वे, तो गाम के भी घणे आवे हैं, आवे जावे हैं, तो न्यू बढ़िया सा ना लगता, जाती सर पर है ना, तो मैं सर पर गेर लूँ, मैं सर पर गेर लूँ, इती का फिर ये टोप पहन ली। न्यू कहा ना, थोड़ी इज्जत रखनी चाहिए। तो देख लो, मैं संस्कारी बहू हूँ भाई। भाई, ऊंचाई में क्यूकर रहती हूँ, पर गाम के जब तक गेरूँ हूँ मैं सर पे, इतनी इज्जत बहुत हो है। भाई, कुछ भी है, मौसमी है बड़ी स्वाद, माड़ी सी भी खट्टी नहीं, कत्ती माड़ी सी भी, और इतनी मीठी है, इतनी मीठी मौसमी है, कत्ती कसूता छड़ा पाट रहा है। मेरा तो बोलण का भी जी नहीं कर रहा, स्वाद आ रहा कत्ती, स्वाद बैठ रहा है मेरा तो कत्ती। इसा जी करे बस खाए जाऊँ, खाए जाऊँ। निरा तो इनमें रस, रस भरी हो, कत्ती मीठी रस भरी, बहुत बढ़िया मौसमी है। महंगी तो थी, पर पीसे वसूल हो गए इनके। घणी कसूती मौसमी है कत्ती। स्वाद स्वाद में मैंने पूरी मौसमी निमटा दी, देख ले, पूरी बड्डी मौसमी थी। इब मैं चाल पड़ी। लो भाई, मैंने निमटा दी है एक मौसमी। अर इब मैं तमने दिखाऊंगी, चलो दिखाऊंगी कौन सा घर है वो, है ना। यो है म्हारा ऊपरला कमरा, यो है ना खाली पड़ा है। और यो है ना, यो देखो, यो है म्हारा घर का बाहर। ये खड़ी है म्हारी गाड़ी, और वो घर है, वो लास्ट वाला दिखे है ना, वो छोटा वाला खिला है, उस घर में है। यो देख लो, म्हारा स्यामी बनने लग रहा मकान, जिसमें कटर कटर की आवाज़ आवे थी। भाई, मन्ने करनी पड़े है सर पर चुन्नी, क्योंकि उनके आवे हैं गाम के भी लोग और म्हारा भी गाम एक ही है। जाती मन्ने सर पर चुन्नी करनी पड़े है, ना तो मैं सर पर करूँ कभी भी। ये देखो, मैंने तड़के धोए थे ये गेहूँ, तड़के नहीं धोए, ये कई दिन पहले के गेहूँ धो रहे हैं। कई दिन पहले मेरी छुट्टी थी जब मैंने गेहूँ धोए थे। आज मैंने धो दिए थे घणे सारे कपड़े। देख लो, लास्ट कपड़े पड़े हैं बस, बस उनने धो के ना मैं जाऊँगी नीचे। ये पानी गेर रखी, मशीन गेर रखी, मशीन में। हमारी मशीन घणी पुरानी होगी ना, तो गरड़ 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 घणी करे। पुरानी घणी होगी भाई, सबके जुगाड़ हो रहे हैं कभी। मशीन जुगाड़ हो रही, हमारी भी हो रही है। देखो, हालत देखी, सारी के ऊपर हालत है। बस ये मैं चादर चुदर सुखा दूँ, फिर मैं चलूँगी नीचे, नीचे दिखाऊँगी तुमने मैं अपना घर, और ठंडे ठंडे कमरे में बैठूंगी मैं, क्योंकि मैं ये आई थी ना ऊपर। एसी चला के आई थी। बस मैं ये गेर दूँ चादर। भाई, मैंने गेर दी है चादर भी, सुखा दी है। इब मैं चालूंगी नीचे, देख लो। आज मैंने सारे सफाई कर रखी, ऊपर तले नीचे ती। मेरा न्यू होया करे ना, पड़ोस में कोई गाम का एक्सपायर हो रहा है, तो जो भी उनके घर आवेंगी ना, तो वो म्हारे घर भी आवेंगी, क्योंकि हम भी उनके गाम के। चार्ली ने देखो, तो चार्ली का खटोला देख लो भाई, चार्ली बैठी कती आराम ते। और म्हारा घर ना ऐसा है, म्हारा घर ऐसा है, अब एक बार सारे पर्दे पुर्दे ला देवे ना, तो देखो बाहर का सीन है, तो जाली का गेट लाग रहा है म्हारा। मैं ये कर दूँ पर्दे, क्योंकि मन्ने करना है सारा ठंडा। ये देखो, ये मंदिर है, रसोई है, यो एक कमरा है, यो एक कमरा है, यो लैट्रिन बाथरूम है, यो लैट्रिन बाथरूम है। और ओहो, कत्ती जी सा आ रहा, कत्ती बहुत ठंडा कमरा हो रहा, कत्ती ठंडा। हाँ, मजा आ गया भाई। मन्ने राखणी पड़ रही है सिर पर चुन्नी यार, अजीब सा हो रहा कत्ती। बार बार में बेरा है, कोई हो आ जा भीतर अचानक से, अचानक तो आ जा कोई हो, फिर मैं भाजी हांडूं हूँ, नी गेंद चुन्नी ठाई, नी गेंद चुन्नी ठाई, भाजले भाजले हो ही रहे। तो आज मैंने सिर पर तो तारी ए ना है चुन्नी, चुन्नी राखी मैंने सिर पर। तो भाई मैं पीऊँगी थोड़ी देर के बाद चाय, क्योंकि मैंने खाई थी भाई मौसमी। ये भाई मैं आ गई हूँ नीचे, ठंडा ठंडा कमरा हो रहा है, तब मैंने सोची मामू पे थोड़ा सा टाइम तो बेरा है, ड्यूटी वालों को बिल्कुल भी टाइम नहीं लगता किसी भी चीज़ का। तो फिर मैंने सोची माँ संडे वाले दिन मैं मोस्टली ये करती हूँ, थोड़ा सा स्क्रब कर लेती हूँ, नहीं तो फेस का तो बिल्कुल भी ध्यान नहीं रख पाते, कोई भी नहीं रख पाता। मेरे जैसे बहुत सारे आलसी इंसान हैं, तो मेरी तरह भाई बहुत सारे हैं। तो मैंने सोचा रू संडे ना एक बार थोड़ा सा स्क्रब कर लूँ, क्योंकि मैं बाहर ब्यूटी पार्लर वगैरह पे कहीं नहीं जाती, बस एक थ्रेडिंग बनवा करूँ बस, और कुछ नहीं करती। बस भाजले भाजले हो ही रहे हैं जिंदगी में, कभी भाजले भाजले हो ही रहे हैं। फेस का बिल्कुल भी ध्यान नहीं है, ना शरीर का ध्यान है, किसी भी चीज़ का ध्यान नहीं है। बस मैं थोड़ा सा स्क्रब करूँगी, फिर उसके बाद मैं करूँगी रेस्ट और शाम को मिलते हैं। Okay, bye. Hello guys, ईब होगी थी सांझ और मन्ने बनानी शुरू कर दी थी रोटी। और थारी बात बात मेरी जल गई थी एक रोटी। मन्ने भाई साइड साइड बनानी शुरू कर दी थी पतली पतली। सांझ हो ली थी, सांझ के सारे बाहर खड़े थे, कोई घूमा था, कोई कुछ करा था। और मैं देखो सब तै आलकसी हूँ, घणी आलकसी हूँ। मैं लगी थी कम से कम भी 8 बजे रोटी बनान थी। जब सारे खा पी के ने घूमण की तैयारी कर रहे थे ना, जब तो मैंने रोटी शुरू करी थी बनानी। और फिर मैंने बनाई थी एक पनीर की सब्जी, पनीर की भुर्जी थी, ये सब्जी नहीं थी, क्योंकि मेरी जो दूध की थैली थी ना दो, वो मंगवाई थी, वो मैं उबालने लगी ना तो वो पाट गई थी। तब फिर मैंने पाट दिया था उसका पनीर, और पनीर की बना दी थी मैंने भुर्जी। बहुत एंडी भुर्जी बन रही थी, कति प्याज टमाटर गेर के कति एंडी भुर्जी बन रही थी। थोड़ा सा गेर दिया उसमें मैगी मसाला, कसूती भुर्जी बन रही थी। और आज मैंने निकाला था भाई घी, नूनी घी जो है ना, नूनी घी मक्खन जो बोला करे जिसने, तब वो भी आज मैंने काढ़ा था। मन्ने जो मक्खन है ना, वो घणा एंडी लाग्या करे। देखो, मक्खन कति कसूता, जो गरम गरम रोटियां पे खाया जा ना, गरम गरम रोटियां पे चुपड़ के, और कति मन्ने और कुछ नहीं चाहिए होता, बस घी धर कन दे दो, बस इतना टेस्टी लाग्या मन्ने, बहुत टेस्टी, घणा टेस्टी लाग्या मन्ने, और कुछ नहीं चाहिए होता उसके लिए, बस घी धर कन दे दो। मोस्टली मैं ऐसे ही निकालती हूँ, मिक्सी के जार में डाल के, रई वगैरह से नहीं, मैं निकालती हूँ मिक्सी में, उसमें निकाल के साइड में लिकड़ा हो, कति 2 मिनट लागे, 2 मिनट में नूनी घी तैयार हो जाए। और कति कसूती एंडी रोटी लागे, एक की बजाय दो रोटी खाई जा। फिर मैं आगी थी गैस साफ करण ती, गैस वैस और कती बढ़िया ढाला और स्लेप जो होया करे ना, ये छींटे छाटे लागे थे भाई सब्जी के, वो टाइल पे भी लागे थे, वो भी साफ करी थी। और फिर मैं लागी थी ये जो टाइल वगैरह है, स्लेप है, वो साफ करा मैंने। सारी स्लेप साफ कर दी थी। तड़के भी साफ सुथरा चाहिए भाई, जब रोटी बनेगी कनागता की भी। सारा सफाया कर दिया मैंने सब। फिर आ गई थी मैं भीतर, भीतर लाग रहे थे रमनीश। ये चार्ली है भाई, देख लो, पड़ा दिया कती। हेलो। उठे। हेलो। ये चार्ली देखो। हेलो। सिट। सिट। हेलो कर। हेलो करवा लो, सिट। बिठा लो। हेलो कर। अरे इसमें मनी मेरे बैठ। सिट। Sit. Hello. No, hello. High five. Sit. Hello guys, कैसे लगा भाई हमारा व्लॉग? और छोटी छोटी नोक झोंक, चार्ली की मस्ती। भाई आज का व्लॉग मैं यहीं स्टॉप कर रही हूँ। जो भी मेरे वीडियो को देख रहा है, प्लीज़ सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना, शेयर कर देना।